अगर आप भी चाहते हैं एसपी म्यूजिक का गाना सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। जही बकीना कि जही बलम देव घर जही बकीना लागल बावे कैसे जाई देव घर रानी बिना परमिट के लागल बावे लॉकडाउन सोचिले बैठ के कैसे जाई देव घर रानी बिना परमिट के बढ़ जाई पावर कान्हा पकावर उठाई बकीना बढ़ जाई पावर कान्हा जही बलम देव घर जही बकीना कि जही बलम देव घर जही बकीना सुल्तानगंज से तू जवावा उठाई के उपेंद्र लबेला जी के साथ में बोलाई के सुल्तानगंज से तू जवावा उठाई के उपेंद्र लबेला जी के साथ में बोलाई के अरविंदानंद के अर्जी पहुँचई बकीना अरविंदानंद के अर्जी पहुँचई बकीना जही बलम देव घर जही बकीना कि जही